नमस्कार विद्यार्थियों, मैं राजस्थानी भाषा और साहित्य री कक्षा लेन हाजिर हूँ, डॉक्टर इंद्रदान चारण। प्यारे विद्यार्थियों, आपे पढ़ांला आज कक्षा 10 रे मायने भाग क ने, वो भाग क राजस्थानी पद्य रे रूप में है और आज आपे अध्याय नंबर 1 रो अध्ययन करांला, जको अध्याय है मीराबाई रा दो पद है, मीरा के प्रभु गिरधर नागर। इण रा रचयिता खुद मीराबाई है। आपे सैंसूं पहली मीराबाई ने तो आप जाणां ही छां कि मीरा मेड़तणी नाम सूं घणी चावी हुई, भगवान कृष्ण री अनन्य भक्त ही, भक्त पहले ही और कवयित्री बाद में। तो सैंसूं पहली आपे जाणणी चावां कि मीराबाई कठा रा हा, मीराबाई रो पूरो परिचय कांई है, उण रे पछे आपे दो मीराबाई रा पदां ने पढ़ांला और समझांला। मीराबाई रे परिचय रे बाबत आपे बात करला। भगत शिरोमणि मीराबाई ने आज सकल संसार ही जाणे है। मीरा सगुण भक्ति री ओळी मांय सैंसूं पहला आवे। ध्यान राखजो बेटा, सगुण भक्ति री ओळ रे मांयने मीराबाई केड़ी भक्त कवयित्री ही? सगुण भक्त कवयित्री, जकी ईश्वर ने साक्षात मूर्ति रूप रे मायने माने। वांरी भक्ति माधुरी भाव, दास्य भाव और दाम्पत्य भाव री ही। तीनों तरह री भक्ति ही, माधुर्य भाव, दास्य भाव और दाम्पत्य भाव। मीराबाई अपने आप ने दासी रे रूप में भी स्वीकार करिया और मीरा भगवान कृष्ण ने आपरो वर भी मान्यो। उणां रे भक्ति रो व काव्य रो मूल विषय कांई रियो? देखो, आपरे आराध्य देव किशन जी री भक्ति करनी। मीरा रा आराध्य देव कुण हा? भगवान कृष्ण। मीराबाई रो जन्म विक्रम संवत 1561 रे मायने श्रावण सुदी 11 ने मेड़ता रे मायने हुयो। कठे हुयो मीराबाई रो जन्म? मेड़ता रे मायने। कद? श्रावण सुदी 11 ने विक्रम संवत 1561 रे मायने। हालांकि कई विद्वानां रा अलग मत है इण जन्म तिथि बाबत। मीराबाई री जन्म तिथि ने लेन विद्वान एक मत कोनी। मीराबाई माथे एक लूंठो काम करियो। जयनारायण व्यास विश्वविद्यालय रा प्रोफेसर कल्याण सिंह शेखावत, वे मीराबाई री जन्म तिथि विक्रम संवत 1555 ने माने। ध्यान राखजो। यूं मीराबाई री जन्म तिथि कांई बताई? 1561, पर ए माने 1555 वैशाख सुदी तीज ने। मीराबाई जोधपुर रा संस्थापक, जोधपुर राज्य री थापना करणिया राव जोधाजी। ध्यान राखजो, कुण हा जोधपुर रा संस्थापक? राव जोधाजी रीड़मलोत, इण रा पोता और राव दूदाजी जोधावत रा बेटा राव रतन सिंह दूदावत री बेटी हा मीराबाई, वेणे लाडली हा। तो मीराबाई रे पिताजी रो नाम कांई हो? रतन सिंह। मीराबाई रे दादोसा रो नाम कांई हो? राव दूदाजी। ध्यान आई गयो आपने? मीराबाई री माँ रो नाम वीर कंवरी झाला हो। मीराबाई री माँ रो नाम वीर कंवरी झाला। झाला राजपूतां रे मायने एक साख हुया करे। 2 ही बरस री उम्र मांय मीराबाई री माँ रो स्वर्गवास हो गयो। मीराबाई कितना बरस रा हा जण वेणी माँ रो स्वर्गवास हो गयो? 2 ही बरस री। मीराबाई रो पालन पोषण उण रा दादाजी दूदाजी करियो। राव दूदाजी वैष्णव शाखा रा भक्त, वैष्णव संप्रदाय रा, वैष्णव शाखा रा भक्त हा। अर बी चारभुजाजी इणां रा इष्ट देव हा। इणां इष्ट देव कुण हा? चारभुजानाथ। मीराबाई रे बालपणे में एक घटना सूं किशन भक्ति रो बीज बीजियोड़ो जको बगत परवाणे बधतो ही रियो। मीराबाई कृष्ण रा भक्त क्यों हुया, इण बाबत भी एक कथा चाले। मीराबाई रो ब्याव मेवाड़ यानी चित्तौड़ रा महाराणा सांगा रायमलोत रा जका मोबी पूत हा पाटवी राजकुंवर भोजराज जी बेण सागे हुयो। ध्यान राखजो, मीराबाई रो ब्याव मेवाड़ रे मायने महाराणा सांगा रा पाटवी पुत्र भोजराज रे साथे हुयो। ब्याव रे कई बरसां पछे, मीराबाई रो ब्याव होगो भोजराज साथे और कई बरसां पछे भोजराज जी रो, उण राजकुंवर रो कांई होई गयो? स्वर्गवास होई गयो। इणसूं मीराबाई रो बैराग दिन ब दिन बढ़तो रियो और मीराबाई बैरागण बण गई। सांवरिया गिरधारी ने भव भव रो धणी मान। सांवरियो गिरधारी कृष्ण ने जन्म जन्मांतर रो धणी, आप रो पति रूप में स्वीकार कर मीराबाई उण परम प्रभु री अमर सुहागण बणगी, यानी अनन्य भक्त बणगी भगवान कृष्ण री। और सांसारिक मोह जाल और बंधनां ने त्याग परा और मीराबाई साधु संतां रे साथे रही रे प्रभु भक्ति रे मायने, भजन मंडलियां रे मायने लीन रहवण लाग्या। मीराबाई रो स्वर्गवास माघ सुदी पांचम विक्रम संवत 1604 रे मायने हुयो। कद हुयो? माघ सुदी पांचम विक्रम संवत 1604। मेड़ता री होण रे कारण मीराबाई जग रे मायने मीरा मेड़तणी रे नाम सूं जग चावी हुई। मीरा री रचनावां री शैली लौकिक है। मीराबाई रे जितना भी पद है, जितना भी गेय पद है, वे लौकिक शैली में। क्यों? इण मायने लौकिक शैली वा वे जिणमें काव्य शास्त्रीय नियमां रो कोई पालन नहीं करियो जावे। सहज रूप सूं आम लोगां रे वास्ते समझ आवण वाली वे और सरल वे, उन्हें लौकिक शैली कहवे। इणमें भाव पख घणो मजबूत है। कलात्मक दृष्टि सूं तो आपे नहीं कह सकां, पर मीराबाई रो गेय जका पद है, बिण माथे भाव पख है जको बड़ो मजबूती रे साथ खड़ो है, जिणमें नरसी जी रो मायरो, मीराबाई री रचना नरसी जी रो मायरो, गीत गोविंद री टीका, राग गोविंद, राग सोरठ और रुक्मणी मंगल, सत्यभामा नु रूसणो, ए एणी मुख्य रूप सूं रचना है। इण साथे फुटकर रचनावां भी है। मीराबाई रा पद सरल है, सरस है, रस देवणिया है, सुबोध है, यानी आम लोगां ने भी समझ में आ सके और लोक में चावा है। क्यों कि इणां री जकी शैली है वा लौकिक शैली है। मीराबाई री भाषा राजस्थानी है। मीराबाई री मूल रूप सूं इण पदां री भाषा किसी है? राजस्थान री। क्योंकि मीराबाई रो जन्म राजस्थान में ज मेड़ते रे मायने ज हुयो, तो निश्चित रूप सूं वेणी भाषा राजस्थानी होणी छे। पण सागे सागे वे कई तीर्थां री यात्रा करता रिया, तो वेणी पदावली मायने, पदां रे मायने कई नई शब्दावली जुड़गी, जिण मायने ब्रज भाषा रो और गुजराती भाषा रो भी पुट निगे आवे। मीराबाई रा पद गेय है, सगळा पद गेय है, गावण जोगा है, गा सकां, जिका भांत भांत री राग रागणियां रे मायने गाईजे और आपे कई सत्संगां में, जागरणां में मीराबाई रा पद सुणाई छां। आपे मीराबाई रे पदां रे बारे में थोड़ी जानकारी लेला। सगळा लोगां रे जीवन रे मायने भजन, हरजस, आरती और साधु संतां री वाणियां सुणण रो अवसर जरूर मिलियो, निश्चित रूप सूं मिलियो। क्योंकि आपां री जकी संस्कृति है, इण मायने पग पग पर इण रा दर्शन होवे। भक्ति एक असो मार्ग हुवे, भक्ति एक एड़ो मार्ग है जिणमें मिनख भगवान री शरण रे मायने आसरो ले परो और खुद ने उणां ने सौंप देवे, भगवान ने सौंप देवे, हे ईश्वर, अबे तो तू करे जिमीज है, थारो ज आसरो है। आपे कहवां के नहीं कहवां, होले होले भगवान और भगत मांय आंतरो यानी दूरी मिट जावे, भगवान और भगत एक हो जावे। जद भगत भगवान री ओळूं, ओळूं केवे याद ने, भगवान री याद रे मायने आपरे शब्दां रूपी मोतियां ने पोय रे भगवत भक्ति रूपी माला रो सृजन करे, यानी भगवान री भक्ति रे सारू कोई पद रचना करे और भक्ति रा पदां रो सृजन करे, तद वांरी आत्मा सूं उपज्या आखर अमर हो जावे। जका आज लग आपे मीराबाई रा पदां ने गावां, आज सूं 600 साल पछे भी। इणी भांत मीराबाई री भी भगवान कृष्ण जी रे प्रति भक्ति मांय लीन होयगा और उण एकमेक भक्ति ने मीरा रा पदां रे रूप में अपने आप में प्रस्तुत करिया। इणी भांत आपां लोग भी कदे इण प्रकार रा भजन या उण भजनां री एकाध ओळी जरूर सुणी होला, आपां ने सुणीजी भी वेला या गाईजी भी वेला, आपे गाया भी होला। भगवान री भक्ति सूं मिनख रो मिनख जमारो सुधर जावे और ओ जन्म जन्मांतर रा जका बंधन है उणसूं छुटकारो पाई जावे और भवसागर सूं पार हो जावे। चूंकि मूल पाठ में मीराबाई रा दो पद है, मीराबाई रा पद गेय है, इण वास्ते पहली आपी ने गाय सुणाला उण आगले भाग रे मायने इण पदां रो अर्थ समझांला। देखो, मीराबाई केवे, पायो जी मैं तो राम रतन धन पायो, पायो जी मैं तो राम रतन धन पायो। वस्तु अमोलक दी म्हारे सतगुरु, किरपा कर अपणायो, पायो जी मैं तो राम रतन धन पायो, पायो जी मैं तो। जन्म जन्म री पूंजी पाई, जग में सब खोवायो, पायो जी मैं तो राम रतन धन पायो, पायो जी मैं तो। खर्चे नहीं कोई चोर न लेवे, दिन दिन बधत सवायो, पायो जी मैं तो राम रतन धन पायो, पायो जी मैं तो। सत की नाव खेवटिया सतगुरु, भव सागर तर आयो, पायो जी मैं तो राम रतन धन पायो, पायो जी मैं तो। मीरा के प्रभु गिरधर नागर, हरख हरख जस गायो, पायो जी मैं तो राम रतन धन पायो, पायो जी मैं तो राम रतन धन पायो। देखो, इण पद रो आपे अर्थ समझां। मीराबाई केवे, पायो जी मैं तो राम रतन धन पायो। राम रतन रूपी धन है जिको मने हासिल होगो, यानी मैं भगवान कृष्ण री भक्ति में इण तरीके लीन होगी जाणे मैं कृष्ण म्हारे साथे ज बैठा है। वस्तु अमोलक दी म्हारे सतगुरु। वस्तु केवे चीज ने जिणरो मोल नी करियो जा सके, मूल्यां सूं परे, अमूल्य, अनमोल। आ भगवान मने भक्ति दी है अनमोल। किरपा कर अपणायो, किरपा यानी बड़ी मेहरबानी साथे अपणायो। जन्म जन्म री पूंजी पाई, यानी ओ जो भगवान कृष्ण रो साथ है, वो जन्म जन्मांतर रो है म्हारे। जग में सब खोवायो, और इण संसार रे मायने लारे कांई नी रियो। जग यानी संसार, दुनिया। जन्म जन्म यानी लार लार इण जन्म तांई। खर्चे नहीं कोई चोर न लेवे। आ जिकी भक्ति रूपी चीज है, इण ने न तो कोई खर्च कर सके और न कोई इणी चोरी कर सके। दिन दिन बधत सवायो। ज्यूं ज्यूं ज्यादा भक्ति करां और वो बधतो ही रेवे, सवायो होतो रेवे। बधत यानी बधापो होणो, पहला सूं बेसी होणो, सवायो यानी सलो होणो, ज्यादा होणो। सत री नाव खेवटिया सतगुरु। आ जिकी सत रूपी नाव है और खेवटिया खेवणहार कुण है? सतगुरु खुद है। भवसागर तर आयो। यानी इण मायने गुरु री महत्ता भी बताई है, गुरु महिमा रो भी बखान करीजियो है। मीरा के प्रभु गिरधर नागर, मीराबाई केवे गिरधर नागर हरख हरख जस गायो। मैं तो बड़े कोड सूं राजी खुशी इण भगवान रो मैं जस रो गान करूं, गुणां रो गान करूं। थोड़ो और विस्तार सूं देखलां। मीराबाई रा रच्योड़ा पद भगवान किशन ने संबोधित हा। मीराबाई किशन जी री भक्ति मांय रळ मिलियोड़ा, अर्थात एकमेक हा। अपणे भगत और भगवान जद एकमेक हो जावे तो परम तत्व ने प्राप्त कर लेवे। इण पद मांय मीरा केवे कि मैं तो राम रूपी रतन धन ने प्राप्त कर लियो हूँ, मने राम नाम री पूंजी मिल गई है, म्हारो जीवन तो धन्य होयगो। मिनख जमारो तद सुधर जावे जद उणने मुक्ति रो एक महत्व अवसर मिल जावे। तो मीराबाई ने भी मुक्त होण रो एक महत्व अवसर मिल गयो। क्यों? भगवान री भक्ति रूपी जको धन है वो प्राप्त होय गयो। आगे देखो, मीराबाई केवे कि आज म्हारा सतगुरु मने एड़ी अनमोल वस्तु दीनी है, इणमें गुरु री महिमा भी है। अर म्हाने कृपा कर अपणा लियो, वा अनमोल वस्तु म्हारा सांवरिया गिरधर गोपाल है, जको मने मिल गयो, जिणसूं मैं जन्मां जन्मां री सगळी पूंजी पाय लीवी है, यानी लारे कांई रियो ज कोनी। अर इण जगत रा सगळा रिश्ता नाता मोह माया सूं मैं मुक्ति पाय ली, अलग होयगी, भगवान री भक्ति रे मायने लीन होयगी। आ सगळी पूंजी म्हारी म्हारा गिरधर सूं भेंट करणी है। इण राम रूपी धन ने नी तो कोई खर्च सके और न कोई चोरी कर सके। यानी आ तो दिनों दिन बधती रेवे, सवाई होती रेवे। ज्यूं ज्यूं इनो आपां खर्चां त्यूं त्यूं इणमें बधापो हुवे और मिनख ताईं पूगतो जावे। आगे देखो, म्हारो सतगुरु म्हारो सांवरियो, म्हारी भक्ति रूपी सांच ने पार लगायो। म्हारी भक्ति रूपी जको सांच है उन पार लगायो और जिनसूं मैं इण भवसागर ने पार कर लियो। मीरा के प्रभु गिरधर है, जिनरो जस मीरा बड़ी खुशी और प्रसन्नता रे साथे हरमेश गायो। यानी वे आपे पहली पढ़ियो जो कि मीराबाई री भक्ति है जिकी माधुर्य भाव री है, दाम्पत्य भाव री है। तो मीराबाई भगवान कृष्ण ने आपरे वर रे रूप में वरण कर लियो और भक्ति रे मायने लीन होगी। आपे दूसरो पद वो भी गेय है, तो इने पहले गाइन सुणां, उण बाद में इनो अर्थ समझांला। मीराबाई आपरी माँ ने केवे, कांई केवे? माई री मैं तो लियो गोविंदो मोल, माई री मैं तो लियो गोविंदो मोल। मैं तो गोविंद ने मोल लियो। और लोग कांई कांई केवे, देखो, कोई कहे छाने, कोई केवे चौड़े, लियो री बजंता ढोल, माई री मैं तो लियो रे गोविंदो मोल। कोई केवे मूंगो, कोई केवे सूंगो, लियो री तराजू तोल, माई री मैं तो लियो रे गोविंदो मोल। कोई केवे कारो, कोई केवे गोरो, लियो री अमोलक मोल, माई री मैं तो लियो रे गोविंदो मोल। याही कूं सब लोग जाणत है, लियो री आँखी खोल, माई री मैं तो लियो रे गोविंदो मोल। मीरा कूं प्रभु दर्शन दीजो, पूर्व जन्म का कोल, माई री मैं तो लियो रे गोविंदो मोल। आगे देखो, इणरो अर्थ समझां। माई री मैं तो लियो गोविंदो मोल। हे माँ, मैं तो इण भगवान कृष्ण ने, गोविंद ने कांई लियो? मोल। माई केवे माँ ने, गोविंदो यानी भगवान किशन जी, मोल यानी खरीदणो। कोई केवे छाने, कोई केवे छाने छाने, चुपके चुपके लियो, किणी ने भी नी बतावणो। और कोई केवे चौड़े, कोई के चौड़े धाड़े लियो, कोई के सामो साम भगवान कृष्ण ने वे लियो, पर मैं तो लियो बजंता ढोल, सब रे सामी ज लियो, ढोल बाजता लियो। कोई केवे मूंगो, कोई तो केवे घणो मूंगो है, और कोई केवे सूंगो, कोई केवे सस्तो है और कोई के महंगो है। पण मैं तो एकदम बराबर ताकड़ी हूँ तोल परो ने लियो, तराजू तोल लियो। कोई केवे कारो, कोई तो केवे कालो है, कोई केवे गोरो है। पर मैं तो इने लियो, चाहे जेड़ो भी है, अनमोल पूंजी हासिल करी मैं, अनमोल पूंजी देन दी। याही कूं सब लोग जाण, और अठे तक ये सब लोग जाणे हैं कि मैं भगवान ने चौड़े धाड़े अपनायो हूँ, आंख्यां खोलन लियो हूँ। तो मीरा कूं प्रभु दर्शन दीजो। मीरा केवे, हे प्रभु, थे मने दर्शन देवो। क्यों? कि पूर्व जन्म को कोल, थारे और म्हारे जको कोल है, वो पूर्व जन्म रो, पहले जन्म रो कोल है कि मैं थने आगले जन्म रे मायने मिलूला। आपरी माँ ने संबोधित करता थका मीराबाई केवे, हे माई, मैं सांवरे ने मोल ले लियो हूँ। आपां ने ठा हुवेली, आपने जद ठा हुवेली कि जद किणी वस्तु ने मोल लेवां तो उणरी परख निरख आपे जरूर करां, सब चीजां देखां। बाजार में जावां कोई वस्तु खरीदने तो आपे सब तरह उणने जांच पड़ताल रे पछे ज लेवां। मीराबाई केवे कि मैं तो गोविंदा ने मोल ले लीनो हूँ, कोई तो मूंगो बतावे रे कोई उणने सूंगो बतावे, पण मैं तो ढोल बजाए रे चौड़े धाड़े लीनो हूँ। मैं गिरधर ने छाने छुपके नी लियो हूँ, मोल लेवण सारू पहला पूरो तोल काढ़ियो हूँ, ताकड़ी हूँ। और ओ सौदो मैं राजी खुशी अंगेजियो हूँ, मैं किणी दबाव रे मायने नी लियो हूँ। कोई म्हारे गिरधर ने कालो तो कोई उणने गोरो केवे, पण मैं तो सावळ निरखर मोल लियो हूँ, देख परोन मोल लियो हूँ। ओ सौदो म्हारे खातर तो अनमोल है। क्यों? भगवान ने पावणो, भगवान री भक्ति। मैं तो पूर्वला जन्म रे कोल रो भी निभाव करियो हूँ, लारले जन्म रो भी कोल हो चुको। जकी वस्तु आप वास्ते अनमोल हुवे, उणरो मोल भाव कदई महत्व नी, कोई महत्व मोल भाव नी होया करे। जकी आपने प्रिय लागे, उणरो कोई मोल भाव नी देखीज्या करे, ने कालो गोरो या ने महंगो सस्तो देखीजे। उणरी प्राप्ति, उणने हासिल करणो ईज आपरो उद्देश्य हुवे, उणरी प्राप्ति ईज आपरी जीत मानीजे, चाहे केड़ो भी वे। इण भांत मीराबाई भगवान ने दर्शन देवण सारू पूर्व जन्म रो कोल निभावण री भी बात करे और गोविंद माथे आपरो अधिकार जतावे। मीराबाई ने पूरो भरोसो है इण चीज रो के एक दिन सांवरियो गिरधारी सूं वारो मिलण जरूर वेला, वे सांवरिया गिरधारी है जका मने प्राप्त जरूर हो जावेला। इण तरीके मीराबाई भगवान कृष्ण री भक्ति रे मायने लीन रिया और आज लग मीराबाई रा पद है जका लोक रे मायने इतरा चावा है कि कोई न कोई राजस्थान रे मिनख ने मीराबाई रो एक न एक पद जरूर याद वेला और मीराबाई रे भजनां रे मायने बहुत गहरी छाप रेवे। इण तरीके पहलो अध्याय राजस्थानी पद्य रो पूरो हुयो। नमस्कार।